आप जम्मो संगवारी मन ला आज बिहनिया के जय जोहार, राम राम। त कइसे संगवारी हो? आशा करत हों सब बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा, तुंहर घर परिवार के मन बने बने होही। त संगवारी हो, आज के वीडियो हा, मतलब ब्लॉग हा, थोड़ा बड़े हो सकत हे, ज़्यादा समय के हो सकत हे, त माफ़ी चाहत हों ओखर लिए आप सबो झन ले। त मतलब कोनो दिन के ह छोटे, कोनो दिन के ह बड़े हो जाए, त माफ़ी देहे संगवारी हो, काबर कि अभी मोला ज़्यादा जानकारी नहीं है, मतलब हर रोज के ब्लॉग ला बराबर बनाओ करके। त संगवारी हो, आज थोड़ा मैं हा ज़्यादा खुश लगत हों। एखर वजह हे कि मतलब परसों रथिया हमर गांव के, हमर मोहल्ला ला कर्मडांड बोलथें, त हमर मोहल्ला के माई लोगन मन मतलब अइसने बैठक बैठे रहिन हे, मतलब आपस म चर्चा करिन कि हमर गांव म एक ठी आश्रम हवे जंगल म, मतलब अइसने भद्रा म, खूब जंगल म नहीं है। त मतलब उहाँ ला पहिली सावन के महीना रहे, त मतलब हर सावन सोमवार के रामायण होत रहे, अउ जहाँ मतलब कई झी पूजा पाठ करन ह आ जात रहे, अउ साफ सफाई रहे आश्रम ह। अउ का बोलथे, हर कुछु परब म, जैसे राखी तिहार आगे, आठे कन्हैया आगे, कमरछठ होगे, त मतलब रामायण वगैरह होए, बढ़िया पूजा पाठ होए। त लगभग बहुत दिन होगे हवे। अब मैं हा गिन तो नहीं बता सकूँ, मतलब इसने 4-5 साल होगे होही। त मन ए सोचिन कि मतलब चला न, काबर जहाँ हम ही मन अगुवाइन, मतलब अगुवाना बनिन, पैसा चंदा बिरार करब, फिर ओखर बाद रामायण वा कहू आदिन कहिके उसने सोचिन। तहाँ फिर हमर मोहल्ला ला अउ आमागार मोहल्ला अउ दर्रापारा कर्मडांड बोलथें, तेन मोहल्ला के मन ला भी बुलाइन बैठक बैठे बर। तहाँ ओ जहाँ सब सलाह मशवरा होइन हे। तहाँ ओखर बाद मतलब पानी गिरे ला चालू होइस हे कि कहीं मतलब हमर देवी देवता मन थोड़े गांव के नाराज हो हैं कहिके। तहाँ मतलब इसे तो मतलब अरोती हाँ चुह गइस हे। ओखर बाद मतलब पानी बंद हो गइस हे रथिया परसों रात के। तहाँ फिर कल लगभग वही 3 बजे रहिस होही, हाँ, 3 बजे रहिस, 3 मान। तब ले मतलब जैसे 3-4 हुमेल हो गई कहा, मतलब कालेच 3 बजे ले रथिया तक के मतलब थोड़ा आए अरोती चुहे तहाँ फेर बंद, थोड़ा आए तहाँ फेर उसने मतलब बढ़िया पानी गिरिस हे। अउ रातों के बढ़िया पानी गिरिस हे, एदे अभी नहीं गिरत हे। त कल साफ सफाई करिन हे वो जगह जाके, अउ बाँचे हवे तेला आज करही। त आज नहीं तो कल, नहीं तो आजे रथिया ले वो जहाँ रामायण कहुआबो बोलत रहिन हे। त आज रामायण होही अउ कल हो सकी त वो जहाँ खीर बन सकत हे अउ भात साग रांधही ये तीनों चार मोहल्ला के मन, अउ जेन जेन वो जहाँ जही तेन मन भी प्रसाद पावन करही, अउ जेन बाहर ले भी रामायण गवान आही तेन मन ल भी देही। त बढ़िया खुशी लागत हे कि मतलब कल बढ़िया पानी गिरिस हे, लगभग आधा एक घंटा इसने गिर रहिस होही। त इसने गिरही त मतलब हमर गांव के धान पान ह बढ़िया होही, काबर कि खेत खार ह तो फाटत हे, पानी नहीं गिरत हे। त आप मन के गांव तरफ कइसना स्थिति हवे खेत खार मन के? अउ मतलब सबे चीज ह होही, भर्रा भांटा के, हिरवा, चना, उर्दी, जो भी होए। हालांकि चना तो अभी नहीं बोआए, त एदे अभी भी मतलब बदली करे हवे, त आजो साफ सफाई करे जही। त संझा ले रामायण शुरू होही का? त संगवारी हो, आज आए कमरछठ तिहार, एला हलषष्ठी भी शायद बोलथें। त जितका भी दाई महतारी, माई लोगन मन, महिला मन कमरछठ उपास रथें, तेन मन ला कमरछठ तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। मोर डहर ले अउ मोर घर परिवार ती ले आप मन के घर परिवार अउ आप मन ला जितका झी मोर चैनल से जुड़े हा, तेन मन ला, सबे झन ला, अउ जितका झी उपवास रथा, तेन मन ला मतलब भगवान हर सहन शक्ति दे कि मतलब दिन भर बिना खाए पिए, पानी पिए काम बूता करथा, अपन बेटा मन के लंबी उम्र बर। अब ज़्यादा तो नहीं जानो, लेकिन शायद अपन बेटा के लंबी उम्र बर कमरछठ उपास रथे। अउ का बोलथे, एखर बारे में मतलब नहीं जानत हो ज़्यादा कि कब ले उपास रहे ला चालू करे हैं। अउ आज तक मतलब कोनो जगह भगवान बलराम के कोनो जगह मूर्ति नहीं देखे हो, लेकिन आज के दिन कृष्ण भगवान के बड़े भैया, जेला हलधर भी बोलथे, नांगर धरथे, ओखर जन्मदिन रहिस हवे, त पूजा करथे। आप मन एखर बारे म विस्तार से जानत होइहा त कमेंट म जरूर बतइहा। अब मोला मतलब कहीं जहाँ गलत बोल डाले हूँ त माफ़ी दइहा भाई। अउ देख सकत हा, हमर गांव के पहाड़ म किसना गुंगुर बरसे हे पूरा, मतलब इधर देखे त पहाड़ नहीं दिखत हे, जबकि इधर पहाड़ हे अउ घर भी हवे एक खंभा के पाछू डहर। त आप मन के गांव तरफ इसने गुंगुर बरसथे कि नहीं, पानी वा गिरत हे त? एदे गंजी म आज हम घा आसो के साल के मतलब पहिली कुम्हा छतनी ए, देख सकत ह। एला कुम्हा छतनी बोलथे हमर गांव म। आप मन के गांव तरफ का छतनी बोलथा? ए ह लगभग पैरा छतनी टाइप के भी होथे, मतलब पैरा छतनी ह इसने टाइप रथे। त आप मन के गांव तरफ इसने कुम्हा छतनी निकलथे के नहीं निकले? अभी मतलब भादो कुंवार के महीना म एहर मोर ख्याल से रात के पानी गिरिस त अति बिजलई फटिस तेखर नाम लेके उठे रहिस हे। अउ आप मन बाजार ले खरीद के खाता किसने, मतलब आप मन के गांव म भर्रा भांठा जंगल भदरा म उठे रथे तेला निकाल के खाता। अउ आप मन के गांव तरफ किसे रुपया कीमत चलत हे एखर? अउ आप मन कभू कुम्हा छतनी खा हा कि नहीं, कि मतलब नी खा हा? अगर आप मन नी खा होइहा त आ जावा हमर गांव खाए बर। एला सुक्खा भी मतलब पुरवा पान म पुरोथे आगी म करके, अउ का बोलथे, तावा म भी करके भी रांधथे, अउ कढ़ैया म भी सुक्खा अउ का बोलथे, झोरा भी रांधथे। त ये ह जादा कन नइ हे, त एला कुछु मिझरा म, चाहे आलू होय, करेला होय, सब के मिझरा म रांधही दीदी, दाई, मौसी मन। संगवारी हो, मेहा ठंडा बासी खाए के बाद गे रहेंव दुकान। हमार मोहल्ला के माई लोगन मन मोला दुकान भेजे रहिन हे, रात के रामायण कहाबो कहिके सामान लेहे बर। त शक्कर, अगरबत्ती, नारियल, चाय पत्ती, पूजा के सामान, अउ का बोलथे, आटा, अउ इसे बनेच कन सामान ले हन, लगभग 10-12 ठी। त उहाँ मतलब पछर चाउर भी बेचात रहे, त मैं पछर चाउर ला भुला गे रहें, काबर कि वो हर आज उपास रथे, इखर मन के मुख्य भोजन होथे, मतलब उखरे प्रसाद बनाथे दाई महतारी मन, जेन मन उपास रथे तेन मन। मोर दाई मौसी हमर घर के कोनोच उपास नइ रहे, एतका जबट बाढ़ गे हव, मतलब जादा मन उपास रहबे नइ करे, सब ला मतलब चोचला समझथे। मतलब जब होना रही त उपास रहबो त हो होही, नइ रहबो त हो होही, इस टाइप के होथे उमला। अउ संगवारी हो, आज 5 सितंबर ए, त आप मन ला हमर पहली भारत रत्न प्राप्तकर्ता डॉक्टर राधाकृष्णन सर्वपल्ली के जन्मदिन के बहुत बहुत शुभकामनाएं। अउ शिक्षक दिवस हे, मतलब उखरे जन्मदिन के याद म शिक्षक दिवस मनात जथे। ओई मन मतलब हमर भारत के पहली उपराष्ट्रपति रहिन हे अउ दूसरइया राष्ट्रपति। अउ उखरे जन्मदिन ला मतलब हर साल शिक्षक दिवस के रूप म मनाथन। त सबसे पहली गुरु तो दाई मन होथे, फिर धरती मैया होथे, फिर ददा, फिर ये जेन पाठशाला मतलब स्कूल बोलथन तेन होथे प्राथमिक स्कूल। फिर वैसे तो गुरु बहुत होथे, मतलब जेन सीख देही तेन सबे गुरु हो जाथे, चाहे कुछ भी होए, चाहे छोटे होए बड़े होए। त जतका मोर गुरुजी हवे तेन मन ला बारंबार प्रणाम करत हों। अउ आप मन अपन गुरु से आज मिले ह कि नहीं? मैं तो मतलब अपन अइसने मतलब जेन ह स्कूली शिक्षा दे हे तेनो गुरुजी से नहीं मिल पा हों। अउ दाई ददा मन तो मोर जीवन के आधार हे। अउ एदे हमर गांव डहर फेर पानी गिरे ले चालू होवत हे। अउ मोर ददा ह गे हवे आश्रम म बूता करे ला, त मैं ह बइला चराए आ हों। अउ मैं ह दुकान गे रहें, तब पानी गिरत रहिस हे। छाता रख के नहीं आ हों, पानी नहीं गिरत हे कहिके, कहूँ जादा गिरही त घर जाए ला पड़ जही। अभी हमर गांव म लगभग 5 एक मिनट गिरिस होही पानी, बढ़िया गिरिस हे अरोती जुहव। त मतलब बढ़ के नहीं गिरत हे, लगभग ना 15-20 मिनट, आधा घंटा, 1 घंटा, एक आध दिन मतलब खेत भरवा जाथे त बढ़िया रहिस हे। गिरे ला तो बढ़िया पानी गिरत हे। अउ देख सकत ह अभी पानी गिरे त हमर गांव ह कइसना दिखत हवे, सब डहर हरियर हरियर दिखत हवे। देख संगवारी हो, एदे हमर गांव डहर फेर पानी गिरत हे। इसने गिरत जही त ठीक रही। आप मन के गांव तरफ गिरत हे कि नहीं? अउ आज रथिया रामायण भी होवना हे, अभी तो लाइट नहीं हे, मतलब बिन बाजा के रामायण कहीं। संगवारी हो, एदे आजो रात के बढ़िया पानी गिरत हावे, बढ़िया अरोती चुहाऊ इस खेत खार ह भरही कहू लागत हे। अउ देख सकत हा अंगना ला भी, अउ हवा भी चलत हे। आप मन के गांव तरफ गिरत हे कि नहीं अइसने पानी?